गुजरात जन चेतना पार्टी द्वारा आने वाले विधानसभा चुनाव लक्ष्य अंतर्गत आज अपने जनसंपर्क कार्यालय का शुभारंभ किया गया। आने वाले गुजरात विधानसभा चुनाव अंतर्गत गुजरात में गुजरात जन चेतना पार्टी द्वारा गुजरात जोन में अपने मध्यस्थ जनसंपर्क कार्यालय का आज सयाजीगंज विस्तार में लोकार्पण किया गया, जिसमें पार्टी के राष्ट्रीय संयोजक मनु चावड़ा, दिव्येश चावड़ा, मेहुल उपाध्याय तथा संतों और महंतों के हाथों ये कार्यालय का शुभारंभ किया गया था। कार्यालय के बाद कार्यकर्ताओं द्वारा गुजरात जन चेतना पार्टी में एक रैली स्वरूप कार्यकर्ताओं को पार्टी में जुड़ने का आह्वान करते हुए बाद गुलाबी खेस धारण किया था। આજે ગુજરાત જનચેતના પાર્ટીના મધ્ય ઝોનના કાર્યાલયના ઉદ્ઘાટન પ્રસંગે જ્યારે ગુજરાત જનચેતના પાર્ટીના રાષ્ટ્રીય સંયોજક તરીકે આજે હું વડોદરા શહેરમાં આવ્યો છું। આ અગાઉ પણ હું વડોદરા શહેરમાં 2-3 વખત આવ્યો। ગુજરાતમાં છેલ્લા 18 વર્ષથી ભારતીય જનતા પાર્ટીનું શાસન છે। देशना वडाप्रधान नरेन्द्रभाई मोदी ने पण आ वडोदरानी जनताए जंगी बहुमती थी छूटीने जे आशाओं ने अपेक्षाए देशना वडाप्रधान बनाव्या था, ये आशाओं ने अपेक्षाओं उपर देशनी 123 करोड़ जनतानो एनी आशा ने अपेक्षा उपर पाणी फरी वळ्युं छे। तमने एक बे हूँ दाखला देवा मागू छूं कि जारे नरेन्द्र भाई मोदी गुजरातना मुख्यमंत्री हता त्यारे मोटी मोटी वातों ने मोटी मोटी बड़ाई ने मोटा मोटा बणगा फेंकता था कि एक वखत मने देशनो वडोप्रधान बनाओ, हूँ आ देश मांथी आतंकवाद ने नेस्त नाबूद करी नाखीश, हूँ आ देश मांथी काळा बजारियाओं ने कर चोरों ने અને કાળા નાણાને સ્વિસ બેંકમાંથી હિન્દુસ્તાનની ધરતી ઉપર ભારત દેશની ધરતી ઉપર લાવીને દેશના દરેક નાગરિકના ખાતામાં 15 લાખ રૂપિયા હું જમા કરાવી। ચાવડા સાહેબ, વડોદરાની વાત કરીએ, વિધાનસભા ચુનાવ આવી રહ્યો છે તો આપણી પાર્ટી તરફથી કેવી તૈયારીઓ છે અને ખાસ કરીને બીજેપી ને કોંગ્રેસ અને જે અધર પાર્ટી છે એને કેવી રીતે ટક્કર આપશો એની વાત કરીએ આપણે। આજે ગુજરાતની 6 કરોડ જનતા ભારતીય જનતા પાર્ટી થી તો ત્રાસી હામ પોકારી ગઈ છે। ખેડૂતો આપઘાત કરી રહ્યા છે, शिक्षित बेरोजगारो नौकरी माटे वलखा मारी रह्या छे। नौकरी लेवा माटेना भारतीय जनता पार्टी ने गुजरातनी सरकारे भावनु लिस्ट बहार पाडेलुं छे के तमारे तलाटी मंत्रीनी नौकरी लेवी होय तो 8 लाख रुपया भाव छे, पीएसआई नी नौकरी लेवी होय तो 80 लाख रुपया भाव छे, शिक्षकनी नौकरी लेवी होय तो 8 लाख रुपया भाव छे। तमाम क्षेत्र में भाव नक्की करीने आखू लिस्ट बहार पाडेलुं छे। भारतीय जनता पार्टीए आ राज्य में सौथी वधारे में वधारे भ्रष्टाचार कर्यो छे अने कांग्रेस पण एमनी साथे समजूतीथी चाले छे, एनुं ईलू चाले छे। नलिया कांड थयो तो विधानसभा में प्रश्न पूछवामां आव्यो के आ नलिया कांड में भारतीय जनता पार्टी नो प्रमुख सपड़ायो, भारतीय जनता पार्टी ना होद्देदारो सपड़ाया, रण उत्सव नहीं आ नलिया कांड सेक्स उत्सव चाले छे। एमा मोटा मोटा मगरमच्छो छे, भारतीय जनता पार्टी ना होद्देदारो एमा सामेल छे, पकड़ाया छे, आरएसएस ना माणसो एमा सामेल छे, नाना नाना माછલાઓને પકડવામાં આવ્યા છે, મોટા મોટા મગરમચ્છો ઈ બહાર ફરે છે, નાની નાની માછલીને જેલના સળિયા પાછળ ધકેલી દીધી છે। આમાં ઘણું બધું છે, સીબીઆઈ ની તપાસ કેમ આપતા નથી? તમે દૂધે ધોયેલા હોય તો તમારે નલિયા સેક્સ કાંડને સીબીઆઈ ની તપાસ આપવી જોઈએ। સાહેબ, કેટલી સીટો પર આપણી પાર્ટી ચુનાવ લડશે અને કેન્ડિડેટની શું લાયકાત હશે? ગુજરાત જનચેતના